फाइनली रे राजा हो, 5-6 दिन, एक हफ्ता के अथक प्रयास के बाद मोरो पेंगुइन अउ बेंदरा दूनों झिन से बात हो गिस। अउ मैं कहें, तुम्हर परेशानी ल देख के मोर दिल ह पूरा एकदम झरझरा गे भैया मन, कहें मैं। तो वो मन दूनों झिन मोला मिल के कहिन, "अरे ससुर," कहिन, "ते हमर परेशानी ल का देखत हस, ते खुद के परेशानी ल तो पहली देख," कहिन। "साला अच्छा पहली बेटा बन, तोर अच्छा बेटा बने में पूरा तोर एकदम फाट के ओदर आथे," कहिन। अउ तब कहिन कि जब ते काकरो माने पति बनबे, काकरो पिता बनबे, त ते किससे करबे रे ससुर? ते हमर प्रॉब्लम ला देखत हस जो, कहत हे। ये मोर बुआ अपनेच बड़खा गोठ ला कह दे ह भैया तुमन, कह के मैं उठ ले एकदम पूरा एकदम भागते ले मैं। ये मोर बुआ देखत हस साला, हमन काकरो जब देख तो सोच त रे, अभी अच्छा बेटा नहीं बन पात हन हमन, अउ जब अच्छा माने काकरो पिता बनबो, पति बनबो, त किससे करबो रे? बहुत बड़े गोठ ला कह दिन रे राजा हो। फेन ई माँ कसम, एतकी गोठ ला कह के मोला टेंशन में डाल दिन ओ मन त, एती रिजल्ट मन अलग टेंशन में डालत हे रे मोर बुआ। ए मोर बुआ कहे मैं, ओमन सब ठीक हैं, पेंगुइन अउ बेंदरा मन, तुमन ओमन के टेंशन मत लो, तुमन तुहर हमर आपन आपन ला देखूं ले राजा हो। Signing off guys, signing off. ये मोर बुआ, मोर तो सोच सोच के पूरा पोटा हर ओदर जात हे। जब मैं काकरो माने पति बनिहों, पिता बनिहों, त किससे करिहों कह के, ये मोर बुआ गो, साइनिंग ऑफ रे राजा हो।